जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली में पढ़ाए के प्रयास करथौं। तो संगवारी हो, हमन जो पढ़त हन कक्षा 7वीं के अध्याय 6, जेकर नाम है घातांक, अंग्रेजी में बोल देबो एक्सपोनेंट्स, ओकर आज हमन पढ़बो घातांक के नियम। ठीक है, बिंदु हरे एक ठो अध्याय के घातांक के नियम। तो जो घातांक हवय, ओमा कैसे नियम के उपयोग होथे, येला मैं आप मन ला बताहूँ। अउ कैसे जो नियम है या जो बोलन जो सूत्र है, जो सर्वसमिका है या जो फार्मूला है, वोला कैसे बनाथे, वोला मैं आप मन ला बताहूँ। तो मुख्य रूप से बोलौं तो हमन कुछ नियम बनाबो, कुछ सूत्र बनाबो, कुछ फार्मूला बनाबो। ठीक है, तो आओ, तो ये मेर मैं लिख देथौं, नियम पहला। ठीक है, आज के वीडियो में हमन जानबो कि नियम पहला कैसे हमन बनाबो। ठीक है, पहला वाला हरे नियम पहला। ठीक, तो थोड़ा से आप मन अच्छा से समझे के प्रयास करहू, ताकि आप मन के दिमाग में रहे, भुलाबे मत करव। तो जैसे मेर मैं लिख देव 2 की घात 5, ठीक है, तो ओला मैं का लिख सकत हूँ? ये तो अभी घातांक के रूप में लिखे थे, तोड़ के कैसे लिखबो? 2 के गुणा कर देबो 5 बार। ठीक है, ये तरीका से, है ना। अब ये 2 की घात 5 है, तेन ला 2 की घात 5 रहन दे। अब मैं आप मन ला बता रहे हूँ कि जैसे मेर तीन ठा 2 हवय, तो हो सकत है आपके मन पड़े तो कोष्टक भी लगा सकत हव ये प्रकार से। ठीक है, अब कहिहा कि नियम से जब ये 2 हा तीन बार लिखा है, तो एला मैं तीन बार नहीं लिखूँ, मैं एला 2 की घात 3 लिख दहाँ। ठीक है भाई, लिख लो, बहुत अच्छा बात है। अब ये गुणा 2, ठीक है, अब ये मेर दो ठी 2 हवय, ये दोनों के गुणा होवथे, 2 के दो बार गुणा होवथे, तो एला मैं दो बार नहीं लिखूँ, मैं एला एके बार लिखूँ, लेकिन मैं ऐसे लिख दहाँ। ठीक, अब देखव, एती बर हवय 2 की घात 5, अउ ये ह बराबर हवय कहत हे, तो काकर बराबर हवय? देखव, इकर जब गुणा होही तो कौन से प्रकार से गुणा होही, ऐसे कुछ होना चाहिए। एला जब आप मन आगे हल करहू तो 2 की घात 5 आप मन ला मिलय। ठीक है, काबर यदि नहीं मिलही ते बराबर के चिन्ह गलत हो जही, तो आप मन ला मिलना चाहिए। तो यदि आप मन कहू कि ये जो 2 की घात 3 है और ये 2 की घात 2 है, ठीक है, तो एला हमन ऐसे भी आप मन के मन में आ सकत है कि ये दोनों के गुणा कर दे। ठीक है, तो 2 दूनी 4, और ये दोनों ला हो सकत है आपके जोड़े के मन हो जाए, या उंकरो गुणा कर देबो, 3 दूनी 6। ठीक है, लेकिन ये का होगे? गलत होगे। काबर गलत होही तो समझव, जब आप मन हा 2 के गुणा ला 5 बार करहू तो आप मन ला का मिलही? तो 2 दूनी 4, 4 दूनी 8, 8 दूनी 16 और 16 दूनी 32 मिलही। ठीक है, लेकिन जब 4 के गुणा ला आप मन 6 बार करहू तो देखो, जब तीने बार करबे तो आप मन ला कतका मिल गया? 4 चौक 16, 16 चौक 64 और तीन ठा 4 बाँच गए। तो ये कंडीशन में का होगे? यह गलत होगे। ठीक है, अउ आगे बढ़व। अब हो सकत है आपके मन में आवे कि एला जोड़ देथन, तो जोड़हत कैसे होही? ये 2 अउ 2 कतका होगे? 4, और ये 3 अउ 2 कतका होगे? 5। ठीक है, तो फिर से जब 4, एमेर का होही? 5 ठो हो जही 4 ह, तो फिर ये वाला कंडीशन आही। तो हमन ला ऐसे कुछ क्रिया करना है अतके मा कि हमन ला 32 मिलना चाहिए। काबर ओ पार कतका मिलही? 32 ही मिलही। 2 की घात 5 मतलब का होइस? 32 होइस। देख लो आप मन गुणा करके। तो वही कहे गे हे कि आप मन ला ये जो 2 की घात 3 लिखाए हवय और ये जो 2 की घात 2 लिखाए हवय, एला का करहा, कैसे करहा कि आप मन ला 32 मिलय? काबर ए पार के जब एकर हल ज्ञात करहा तो आप मन ला 32 मिलही। 2 की घात 5 मतलब 32। ठीक है, अभी आप मन ला गुणा करके दिखाए। तो संगवारी हो, मुख्य रूप से का होथे, एला हमन ऐसे हल करबो। कि ये जो आधार दिखत हे ना अपन ला, नीचे के संख्या आधार हरे, त ओला लिख देबो, ठीक हे। अउ जो घात हवय ओला हमन ऐसे जोड़ देबो, ठीक। तो यही तरीका ला इहू मेर अपनाओ, जो आधार हवय ओला आप मन ऐसे लिख दव, ठीक हे। अउ ये जो घात हवय एला आप मन ह ऐसे जोड़ दव, 3 धन 2, ठीक। अब का होही, अब 2 की घात कतका हो जी इहू ह, 3 अउ 2 ह जुड़ही त 5। तो देखव दोनों पक्ष का होगे, बराबर आगे, ठीक हे। अउ दोनों पक्ष जब बराबर आइस, त जो आप मन नियम बनाए हव वो ह सही हवय। तो मुख्य रूप से का होथे देखव, जब कोई भी संख्या ऐसे रूप म रहिथे त ओला हमन ह ये वाले रूप म परिवर्तित कर देथन। कहे के अर्थ ये हे कि जैसे 2 की घात 3 गुणा 2 की घात 2 लिखाए हवय, ठीक हे, त ओला आप मन ऐसे लिख सकत हव, 2 की घात 3 धन 2, ठीक। तो ए में ले एक नियम बनही कि यदि दो घात वाला राशि मन के गुणा होवत हे, ठीक हे, त ओकर जो आधार हवय वो ह वही रही, लेकिन घात मन आपस म जुड़ जही, ठीक हे। अब मैं यदि आप मन ला कहूँ कि ये 2 ला आप मन का मान लव, x मान लव, ठीक हे। त ये कइसे लिखाही, x की घात 3, 3 अउ गुणा x की घात 2, ओकर बाद एला आप मन लिख दहा x की घात 3 धन 2, ठीक हे। अब यदि मैं कहूँ कि ये वाला 3 ला आप मन हा m मान लव, ठीक हे, अउ ये वाला 2 ला n मान लव, ठीक हे। तो ये कइसे लिखाही, x की घात m गुणा x की घात n। तो एती बर का होही, x ह x रही, लेकिन ऊपर वाले जो घात हे ओमन ह आपस म जुड़ जही, ठीक हे। तो ये का होइच, ये ह नियम बनिच एक ठो। अब नियम कइसे बनिच, तो एकर आप मन चेक भी कर लव नियम ला कि सही बनिच कि गलत बनिच, तो अउ ज़्यादा आप मन ला समझ आही। अब वो जो नियम हवय, जो अभी हमन बनाएन, x की घात m गुणा x की घात n, है ना, बराबर x की घात m धन n, ठीक हे। तो नियम कब सही होही, जब आप मन वो जो चर राशि हवय उनकर जगह म कोई भी संख्या रखहू तो दोनों पक्ष बराबर आना चाहिए। यदि बराबर आइस त आप मन के नियम सही हवय। काबर, जब बराबर आइस हे तभे त हमन नियम ला बनाए रहेन, तो नियम सही होही तो निश्चित रूप से हमर बराबर आही, ठीक हे। अब जैसे मैं आप मन ला बोलत हूँ कि x बराबर 2 ले लव अउ m के जगह म 3 ले लव अउ n के जगह म 4 ले लव, ठीक हे। तो देखव, ये का हे, x की घात m, तो m के मान, x के जगह म का लेना हे, x के जगह म लेना हे 2, m के जगह म लेना हे 3, x के जगह म 2, n के जगह म लेना हे 4, अउ ये x के जगह म कतका लेना हे हमन ला, 2, अउ m के जगह म भी लेना हे 2, नहीं, m के जगह म लेना हे 3 अउ n के जगह म लेना हे 4, ठीक हे। अब देखव, तो ये एक नियम बने हे, आप मन जानत हव। तो मुख्य रूप से का हो जी, ये ह 2 की घात 7 मिलही आप मन ला, ठीक। तो आप मन चाहा तो ये दोनों के गुणा भी करके देख सकत हव। एती बर तो 2 की घात 7 मिल गया आप मन ला, ठीक हे। अब येला देखव, तो ये पहली तीन ठो 2 लिखाही, ओकर बाद गुणा हे, ओकर बाद चार ठो 2 लिखाही, ठीक हे। 1 2 3, 1 2 3 4, तो 1 2 3 4 5 6 7, तो एला आप मन का लिख सकत हव, 2 की घात 7। तो दोनों पक्ष का आगे, बराबर आगे फेर, ठीक हे। तो एमेर लेफ्ट हैंड साइड is equal to right hand side. ठीक है, तो ये नियम का हवय, बिल्कुल सही हवय। ठीक है, ये हमर नियम हरे जेन हमन बनाएन। अउ एमा यदि आप मन कोई भी संख्या ला रखत जाहू, तो वोकर का रही, दोनों पक्ष ह हमेशा बराबर रही। ठीक है, मैं आप मन ला छोटे से उदाहरण से समझाए के प्रयास करेंव। तो अभी जो हमन नियम बनाएन, ओला आप मन याद रखू। ठीक है, कि ये मेरा मैं बता देत हूँ, आप मन अच्छा से एक बार लिख रहा। तो ये तरीका से नियम बनथे। ठीक है, गणित के विरोध नहीं करना चाहिए यदि आप मन कोई भी चीज ला बनाहा त। ठीक है, तो ये मेरा आप मन लिख लो कि जो हमर नियम नंबर 1 जो हमन बनाए हन, वो ये प्रकार से हवय, x की घात m धन x की घात n। ठीक है, यदि ऐसे कोई संख्या रही तो ओकर घात मन का हो जाथे, आपस म जुड़ जाथे। ठीक, तो ये ह का रही, आपके नियम रही। ठीक संगवारी हो, अब यदि आप मन x के मान ला कुछ भी रख लो, m के मान ला कुछ भी रख लो, n के मान ला कुछ भी रखव, ओकर बाद जब ओला हल करहू तो आपके जो मान है वो बिल्कुल दोनों पक्ष बराबर आही। और दोनों पक्ष बराबर आही मतलब आपके जो नियम है, जो फार्मूला है, जो सूत्र है, जो सर्वसमिका है, ओहू ह सही रही। ठीक है, तो ये नियम ह का कहिथे, एला हिंदी में समझे के प्रयास करो। देखो, ये का हरे, एमन का हरे, घात वाले राशि हरे। ठीक है, दू ठो, एमेर गलती हो गए, एमेर हमेशा गुणा के चिन्ह रही। ठीक है, तो एमेर एला हिंदी में लिखथन, यदि दो या दो से अधिक घात वाली राशियों का गुणा हो एवं उनके आधार समान हो। ठीक है, देखत हव आधार समान है, इहू मेर x है, इहू मेर x है, आधार समान हो तब उस स्थिति में आधार में कोई परिवर्तन नहीं होता है तथा उन राशियों के घात आपस में जुड़ जाते हैं। ठीक है, तथा उन राशियों के घात आपस में जुड़ जाते हैं। ठीक है, ये मेर आप मन एग्जाम्पल बर दो तरीका से फार्मूला के उपयोग ला समझ सकत हव। जैसे, हाँ, ये मेर आप मन, हाँ, ये अधिक शब्द ला भी काट सकत हव यदि चाहत हव तो। या यदि दो राशि, ठीक है, दो घात वाली, ये मेर ला आप मन छोड़ दहा, दो घात वाली राशियों का गुणा हो, है ना, और उनके आधार समान हो, तब उनके जो घात हैं आपस में जुड़ जाते हैं और आधार में कोई परिवर्तन नहीं आता। जैसे ये मेर x रहिस हे, इहू मेर x रहिस हे, तो दो राशि है, दोनों का आधार समान हवय, लेकिन घात ह का हवय, अलग-अलग हवय। तो जब इकर गुणा होही तो का होही, उकर जो घात हवय वो ह जुड़ जाही। ठीक है, अब ये मेर ऐसे भी आप मन नहीं समझना है कि जैसे मेर x की घात 2 है और गुणा x की घात 2 है, तब का होही, तो तब भी ये नहीं समझना है कि एकर तो घात भी समान है। तो आप मन ला नियम में समझना है कि ये वाला m है और ये वाला n है। तो ये लिख दा है x की घात 2 धन 2, मतलब का मिलही, x की घात 4। ठीक संगवारी हो, तो मुख्य रूप से यही हरे आप मन के नियम नंबर पहला। ठीक है, याद रखा, यदि कोई दो ठो समान आधार वाले राशि है और उनकर घात मन अलग अलग है और दोनों के जब गुणा करहा त आधार म कोई परिवर्तन नहीं आवे, लेकिन उकर घात ह जुड़ जाथे। ठीक है, तो ये होइच आप मन के नियम पहला। ठीक, तो संगवारी हो, उम्मीद करत हूँ मैं आप मन ला फार्मूला ह कैसे बनिस हे, जो नियम है, जो सूत्र है, सर्वसमिका है, वो कैसे बनिस, वोला बना के देखाए हूँ, और ओकर उपयोग भी कैसे करथन, वोला भी आप मन ला बताए के प्रयास करे हूँ। साथ ही ओला हिंदी में भी मैं आप मन ला लिखवाए। तो उम्मीद करत हूँ जो आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, आपके समझ में आइस हे। यदि आए हे तो कोशिश करहू ये वीडियो ला आप मन हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब और जरूरतमंद लइका तक पहुँचा पाओ, ताकि वो लइका के आर्थिक स्थिति खराब होए के बाद भी वो ह शिक्षा ला निशुल्क रूप से ग्रहण कर सके। तो ठीक है संगवारी हो, मिलबो अगले नियम के साथ। तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम और राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।